আসসালামু আলাইকুম। আশা করি আপনারা সবাই খুব ভালো আছেন। আজকে আপনাদের মাঝে কি নিয়ে টাইটেলটা দেখলাম থাম্বনেল দেখে অবশ্যই বুঝছেন। গগন সাকিবের হিন্দি ভার্সন গানে আমি আরেকটা তাল দিয়ে সুর দিয়ে দেখাইছিলাম। নাহলে কমেন্ট ডিসক্রিপশন বক্সে আপনারা ক্লিক করে এটা দেখে আসতে পারেন। আমি ওইটাও দেখে আসতে পারেন। চলুন আমরা কথা না বলে এখন গানটা শুরু করি। हाथों में नशे का बोतल आँखियाँ मेरी लाल कौन है जो छू रहा है तेरे गोरे गाल किसकी बाहों में हो जाना हो रही सुबह ओ बेदर्दी तूने मुझे कर दिया तबाह धुएं से घर भर गया जिंदगी जहर तू ही बता कब तला क्यों उठाएगी कहर नशे के नैया पे करूं रोज सवारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी नशे के नैया पे करूं रोज सवारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी हो मैंने तो हर लम्हा किया सच मोहब्बत फिर भी तुझे मुझसे रही बड़ी शिकायत औरों की बातों में आके तोड़ाए नाता जख्म तेरा गहरा बड़ा सहा ना जाता धुएं से घर भर गया जिंदगी जहर तू ही बता कब तला क्यों उठाएगी कहर नशे के नैया पे करूं रोज सवारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी नशे के नैया पे करूं रोज सवारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी बन गया शराबी लगी इश्क बीमारी বন্ধুরা, আজকের ভিডিওটা আমার এ পর্যন্ত আপনাদের মাঝে শেয়ার করতে পেরে ভালো লাগলো। যদি ভিডিওটা ভালো লাগে একটা লাইক দিয়ে কমেন্ট করে পাশে থাকবেন। আপনাদের জন্য নতুন নতুন ভিডিও চেষ্টা করব আনার। আজকে একটা দিলাম, অবশ্যই এরপরে আরেকটা শেয়ার করব। আজকে ভিডিওটা এই পর্যন্ত। সবাই ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন।